जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। विश्वामित्र, ते मोला उपहार दे रहे जी, हे नी? एक महीना के तपस्या के पुण्य मोला दे दे, ता महूं ल धर्म बनथे कुछ देना। त कइसे? मैं एक घड़ी भजन करे हों, तेकर पुण्य ल तोला देत हों किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक घड़ी। हाँ, नानमुन बात हे। विश्वामित्र एक महीना के तपस्या के पुण्य ल दे दिस ओला। अब वशिष्ठ महाराज का देथे, एक घड़ी के पुण्य ल मैं आप ला प्रदान करत हों किहिस नी। छतरी का विश्वामित्र हा, हाँ, क्रोध बढ़ गे ओकर, कहे लगे वशिष्ठ महाराज, जब मैं एक महीना के तपस्या के पुण्य ल आप ला समर्पण कर सकत हों, तब मोला ते एक घड़ी के पुण्य ल देथा, वो पुण्य आप ला मुबारक हो, मोला नहीं चाहिए। दोनों विवाद हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक महीना के पुण्य ल देव तेकर पावर ज्यादा हे, हे नी, कि एक घड़ी के पुण्य ज्यादा हे? कहे लगे वशिष्ठ कथे, हाँ विश्वामित्रा, अरे भगवान के नाम हे एक घाव लेबे तेकर पावर, हे नी, अउ जीवन भर नाम लेबे तेकर पावर। तोर मन में श्रद्धा रहना चाहिए, ओतकीच के पुण्य ह तोर जीवन भर आशीर्वाद प्रदान कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब तो दोनों विवाद हो गे। मोर पुण्य ज्यादा हे जी, जे मैं एक महीना दान करे हों, अब ते एक घड़ी के मोला देथा। अब दोनों विवाद होइस त साधु मन सकला गे। का हो गे कथे, अरे हाँ, तपस्या एक महीना के, अब मैं एक घड़ी पुण्य ल देत हों, ते में विवाद करत हे भैया। कइसे करा? काकर पुण्य ज्यादा हे? एक महीना तपस्या के पुण्य, धुन वशिष्ठ महाराज के एक घड़ी पुण्य। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फैसला कोन करही? कथे चलो ब्रह्मा जी कर जाबो, उही जन्मदाता हे ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कर पहुंचिन ना, फैसला करवाए बर जात हे वशिष्ठ अउ विश्वामित्र के एक महीना के तपस्या के पावर ज्यादा हे कि एक घड़ी के भजन के ज्यादा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहा, चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी। ये काकर टूरा हे? कहाँ जात रहिस ते, भुला भुली गे का कथों? हे नी। सुंदर ब्रह्मा जी लोग लइका बनाथे, जतका बइठे ना तेला ब्रह्मा बनइया। चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा तोर दई पेट में हे, दई के पेट में आथे का? धुन मौली मुड़म ददा के पेट में आय। वो कब बनी बाँचे मरी जही। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। हव, अब हमीच मन ला थोरे, हमर ले ज्यादा तो दूसरा जीव बनाथे। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल खाऊं। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। अई कइसे एक के दिखथे या कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के हे नी, ज्यादा से ज्यादा दू झन लइका 10 महीना में। कुकुर के छे ठन, भोरहा मत रह, हैं? कुकरी के 40 ठन अंडा, एक बेवट, दू बेवट हो गे त 80 ठन, तीन घांव हो गे 150, अउ मइनसे मन के 150 होही ता। कइसे? कतेक राशन कार्ड बनतिस कथों? सरकार कती चौं ल बंद करो रे, नी सकन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनाथे, अउ वशिष्ठ अउ विश्वामित्र पहुंच गे गा। आओ, प्रणाम प्रभु कथे, आओ, आओ वशिष्ठ, कइसे आ? बात अइसे महाराज, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। कइसे? कथे मैं सगा गे रहेंव गा इंकर घर, काकर घर? विश्वामित्र का आश्रम में, हाँ? त का हो गे? वो मोला एक महीना पुण्य मोला दान करिस महाराज। हाँ, वाह, बहुत बड़े बात हे भाई। अइसे किहिस नी, विश्वामित्र के हृदय में अउ अहंकार के पीकी फूट गे। एक महीना के तपस्या के पुण्य ल दे हों, अच्छा बात हे, कोई साधु नहीं दे सके, ये दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्वामित्र हा मोर घर आइस गा। हाँ, तब मोरो, हे नी? हाँ, एक घड़ी भजन करे हों भगवान के, ते पुण्य ल मैं अर्पण करे हों। वाह, वाह, बहुत अच्छा बात। हे नी, एक दूसरे मरदान, कहाँ जात हो तुमन? एकर निरहन कहाँ तक हे, एमा? ले पाछू डहर जाव, हव। ए डहर आ जाव। ये हे खंझेरी वाला, तोला नी देखत हे, कथे एती आ। हव, ये ऊपर आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्रह्मा जी कहे लगे, महाराज, विश्वामित्र कथे, त एक घड़ी पुण्य ज्यादा हे कि एक महीना तपस्या पुण्य ज्यादा हे, तेला बता दे। अइसे कि ब्रह्मा समस्या में फंस गे, हे भगवान, एक घड़ी या दो घड़ी, अपुन यादों की याद, तुलसी संगत साधु के कटे कोट अपराध। अरे एक घड़ी भजन करबे तेकर पुण्य, हाँ, कतका महत्व हे भगवान के नाम के। अउ एक महीना तपस्या पुण्य कहाथे, अब मैं कतेल कम अउ कतेल ज्यादा बतावं दादा, ब्रह्मा फंस गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे फैसला मैं नहीं कर सकूं भाई, तब कोन करही? कोन करही? अइसे किहिस नी, तुमन विष्णु जी कर जाव बैकुंठ धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैकुंठ में लक्ष्मी अउ नारायण निवास करे हे, ओकरे कर जाव, उही हा। हाँ। ये फैसला कर दिही किहिस ना, त विश्वामित्र अउ वशिष्ठ महाराज दोनों चले लगे कहाँ? बैकुंठ भगवान के धाम जा। तब मान हे, सिंहासन लगे हे अउ विष्णु जी अउ लक्ष्मी माता बइठे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वशिष्ठ अउ विश्वामित्र प्रणाम करिन, प्रणाम प्रभु। कथे, आओ, आओ, संत मन कइसे आ? कहे लगे, समस्या हे महाराज। कइसे? ब्रह्मा जी कर गे रहेन, त ब्रह्मा जी आप कर भेजे। त समस्या का हे, तेला बताव। कइसे? मोर घर गिस महाराज अतिथि बन के, त मैं एक महीना के तपस्या पुण्य ल दे देंव वशिष्ठ। हाँ। अउ ये मोर, हाँ, मैं एकर घर आएंव ना, हाँ, त एक घड़ी के भजन करे हे, तेकर पुण्य ल मोला दे हे, त काकर पुण्य ज्यादा हे, तेला बता देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी माथा ल धर डारिस गा, हे भगवान, कइसे बतावं, कते कम हे अउ कते ज्यादा हे तेला। एक महीना तपस्या करे, तेकर पुण्य ल विश्वामित्र दे हे, अउ एक घड़ी भजन करे हे, तेकर पुण्य ल, हाँ, वशिष्ठ दे हे। हाँ, अउ कते कम अउ कते ज्यादा बतावं, अइसे किहिस नी, त बैकुंठ में आसन में बइठे रहा। त लक्ष्मी ल देखे लगे, लक्ष्मी, हाँ, कहे लगे, ये तो सरल में उपाय हे महाराज, एकर मने मन में बात होथे लक्ष्मी अउ नारायण, अउ आगू में दोनों संत खड़े हे, ओमन नी जाने। त आँखीच में बात करे लगे, आँखी में जबान फिट करे भगवान, हाँ? गोठियाय के जरूरत नहीं। मान लो एक झन संगवारी एती, एक झन ओती, त आँखीच में इशारा कर दे। ये बात हे, आँखी में जबान फिट करे। त आँख से आँख मिल के बात होए लगे। लक्ष्मी मैया कथे, अभी हमन सिंहासन में बइठे रहे, कइसे? अउ क्षीर सागर में रथन त कोन रथे वो हमर संग? विष्णु जी कथे, हमर संग शेष नारायण रथे। हाँ, त एक काम कर ना, ये दोनों झन शेष नारायण कर भेज। त शेष नारायण कहाँ हे? कथे, धरती ल बोहे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पूरा धरती ल बोहने वाला कोन हे? शेष नारायण महाराज। उही बोहे हे धरती के वजन। सांप हा। हो, ज्यादा सांप डेड़ू ल मारे के नहीं हो। एक कनी निकल जाही अभी नी, नान नान लौठी नान तोरे पेरा नान भून देबो। उद्दे जलेबी बना दे। अब मान लो जाके वो शेष नारायण ल कही त, हमन निकलतन ते त मारी देथे गा। एक काम कर, एला पटक दे कही दिही नी, त एको झन नी रहन, मैं बता देथे। बोहने वाला कोन सर्प हरे ना, शेष नारायण महाराज। ये धरती के भार ल उठा हे, त एक काम कर महाराज, शेष नारायण ल बला के नानहूं, उही फैसला करही कहि का। अइसे किहिस गा। कथे, अच्छा बताए वो। हव। तब तो कहे लगे विश्वामित्र ल, कथे, विश्वामित्र, हव, अब वशिष्ठ जी, एक काम करो, ये फैसला बड़ा संगीन हे, हे नी? एक महीना के तपस्या पुन अउ एक घड़ी के भजन के पुन, ये दोनों में तुलना कर नहीं पात हूँ। त ये फैसला ला शेष नारायण करही, काबर ओकर हजार मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तुमन जाव, शेष नारायण ला बला के नानहूं, अउ उही फैसला ल करही। अइसे किहिस नहीं, तब तो विश्वामित्र ला ज्यादा आतुरता रहा। विश्वामित्र कथे, मैं जात हूँ महाराज की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेष नारायण धरती ल बोहे हे, उही ला बलाए बर विश्वामित्र चले लग गे दादा। अंते झन दे पता तो दाई भाई, कई झन कथा से कोई मतलब नहीं हे। वो जतका जुवार ले आहे, वो मइनसे मन ला देखत। अई हाँ, वो हाँ, आतेच हे दई मइनसे मन ह। उसने मत करो, मोला डर ला। हाँ, वो समझ गे, अब मोला कहाथे कहिके। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? चल भजो हे, हे नी? अउ विश्वामित्र आ गे, विश्वामित्र प्रणाम करत हे, "प्रणाम महाराज।" कथे, "आव, आव, संत मन कइसे आए?" विश्वामित्र कहे लगे, "महाराज, विष्णु जी का आदेश हे, आप ला बैकुंठ जाना पड़ही।" शेष नारायण कथे, "कोन बलात हे?" कथे, "विष्णु जी हा।" "त कोन ला भेजे हे?" "मुही भेजे हे भाई।" हाँ। अइसे कि तब कहे लगे, "एक काम कर।" "कइसे?" "मोला बलात हे का?" "हव।" "त तें एकर खड़े रह।" "काबर?" "ये पृथ्वी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ये पृथ्वी ल उठाए रह।" "काबर?" "एला छोड़ के नइ जा सकों ना। बोहे हंव। अब एती तेती रेंगहूं ते फुटबॉल असन हे, ढुल जाही। तेकर ले एकर वजन ले कहीं धारण कर ले। का काम हे तेल मैं उहां हाजिरी देवा के पूछ के मैं आ जात हंव," किहिस गा। विश्वामित्र कथे, "ले भाई दे," अइसे कहि दिस गा। त वो धरती ला उठाए सकही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जइसे वो लोग उठाए धरिस, "नी सकंव, मैं मरी जाहूं बाबा।" हे नहीं, ये तो अब्बड़ वजन हे। हाँ? पूरा धरती के भार ला कोनो उठाए सकबे? तोर में सामर्थ्य नइ हे। "नी सकों," किहिस, "त अब एक काम कर भइया।" "कइसे?" "अब एला छोड़ के नइ जा सकों जी। तेकर ले तें जा, अउ कोन कोन हो?" कथे, "वशिष्ठ महाराज अउ हे।" "हाँ, ओला भेजबे हो सकही, तब मैं जाए सकहूं।" हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र चल दिस अउ जाके विष्णु जी ल कथे, "महाराज।" वो तो उटपुटांग गोठियाथे गा। "कइसे?" "ये धरती ल बोहबे तब जाहूं," कथे। "त कइसे करे?" "वो मैं बोहे ल धरत हंव भई, नी सकेंव मैं ह। वो अतका बड़ धरती के वजन ल थोरे सकहूं गा।" अइसे किहिस, "त अउ कइसे कहे? अउ कोन कोन आए हे?" कहिके। "त अउ कइसे कहे तें?" "वशिष्ठ आए।" "हाँ, ओला भेज।" अइसे कहिके, "जा महाराज, वशिष्ठ महाराज, आप निवेदन करके देखो।" वशिष्ठ पहुंच गे गा। शेष नारायण ल प्रणाम करिस, "प्रणाम महाराज।" कथे, "प्रणाम।" "कइसे?" कथे, "आप ला विष्णु जी बलाए हे, त मैं जाए बर चल देतेंव महाराज।" वो भी विश्वामित्र घलो कहा रिहिस, "लेकिन ये धरती के भार ला उठा लिही, तब तो मैं जाए सकहूं।" अइसे किहिस नी, "आप बोहू धरती ला?" वशिष्ठ हाथ जोड़ लिस, "प्रभु, हे नी, ये धरती के भार ला आपे उठाने वाला हो, हे नी, भगवान के दया होथे, त लिख ला लाख कर दिही, लाख ला लिख कर दिही। अगर कृपा होही भगवान के, हे नी, हाँ, मोर में सामर्थ्य नइ हे, लेकिन भगवान के दया हो जाही, आपके कार्य बन जाए। आप ला विष्णु जी बलात हे बैकुंठ ले, हाँ, जाके आ जाव, ओतका देर तक भगवान मोला शक्ति दे देतिस ते बने होतिस," कहिके प्रणाम करिस भगवान ला, अउ लान कहिके, हाँ, मुड़ में बोह दिस गा वशिष्ठ। बोल दुर्गा मैया की जय। वो धरती ल उठा दिस, वो ह देख, दीन बन के रबे ना, भगवान के शरण में रबे, तब बड़े से बड़े काम बन जाथे। गए शरण प्रभु राखिहैं अउ सब अपराध बिसार। तो ओकर शरण में जाके देख जी, तोर जे काम नइ बनत होही ते बन जाही। धरती ल उठाना कोई मामूली बात हे? कइसे? शेष नारायण उठाए हे तेला वशिष्ठ महाराज बोह दिस मुड़ में गा, अउ जल्दी आबे महाराज, जादा देर तक मोर क्षमता नइ हे एला बोहे के। आपके आज्ञा होगे, बोह देहूं किहिस। हाँ, शेष नारायण गरगर गरगर कहाँ जात हे? विष्णु जी के दरबार। तब में विष्णु जी रहत करा। हाँ, ये एतिया। हाँ, का नाम? विनोद साहू के ओर से 200। आज इसने चाहिए तइसे लागत हे। काबर 200, 200 उसने निकलत हे। हाँ, विनोद साहू के सब परिवार के ओर से 200 रुपये दान। वशिष्ठ महाराज, हाँ, वो धरती बोहे हे, अउ शेष नारायण पहुंच गे दादा, कहाँ? कहाँ गिस हे? रमेश्वरी घर। तो कथा सुनत तो एको ठन ल बताए लागथे वो। विष्णु जी अउ लक्ष्मी मैया बइठे हे, बगल में विश्वामित्र खड़े रहा। उही कर शेष नारायण पहुंच गे। हजार मुड़ी फान। सांप निकले हे, हजार मुड़ी। अउ सांप खड़े होइस नी, तब विष्णु जी प्रणाम करिस, "प्रभु, काबर बलाए?" अइसे किहिस गा। कथे, "ले, काम बन गे, बस, बस, हो गे फैसला, आप आ गेव ना," अइसे किहिस गा। विश्वामित्र ल कथे, "एला देखत हस, अई तेला?" कथे, "हव महाराज, आ गे।" "त तें गे त का करिस जी?" "मोला धरती ल बोहात रिहिस हे।" "हव, त बोहे ल सके?" "मैं त नइ सकेंव भई।" "त अभी ये आए हे त कोनो ल बोहा के आए होही का?" कथे, "हव।" "त कोन ल होही? एको झन बोहइया खोजिस होही हे का?" शेष नारायण ला पूछिस, "कोन ला धरती ल बोहाय?" कथे, "वशिष्ठ महाराज ला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वशिष्ठ महाराज ला बोहा दे। ये अइसे किहिस त विश्वामित्र पसीना पसीना हो गे बा। अब उत्तर तो मिल गे ओला, मोर एक महीना के तपस्या के ज्यादा हे कहिके ओला अहंकार रहिस हे। लेकिन वशिष्ठ महाराज भगवान के एक कनी भजन करे, तेला देखे, वो कहे ते प्रफुल्लित रहिस हे, है नी? एक घड़िया दो घड़ी अपुनियादों की याद, तुलसी संगत साधु के कटे कोटि अपराध। एक घांव राम कहि देख, है नी, तोर जीवन सुधर जाय। हाँ, सुंदर। विश्वामित्र महाराज ला, हाँ, पता लग गे कि ओकरे एक घड़ी भजन करे तेल देह, तेकरे पावर ज्यादा हे ददा। तुलसी अपने राम को निज भजो आखी, ते प्रेम से राम कबे तब ओतकी पावर, अउ गुस्सा में राम कबे तब ओतकी पावर। अब अतका ला समझ जा विश्वामित्र महाराज, है नी? जो कोनो तोला तोहफा भी देथे, हल्का से हल्का लुगरा हे, है नी? ओमे ओकर भाव छुपे हे, है नी? वो लुगरा के कीमत नहीं हे, ओकर सम्मान के कीमत हे, ओकर आदर के कीमत हे, है नी? तोर सम्मान करत हे, तेकर पावर। जइसे कई झन अइसे लुगरा ल देखथे, कोनो दी, अइसने ल पहिरबो, केंद्रा बरोबर। हमर घर के ते बहा बने देहन बहिनी, अउ इहाँ ते हमला, त अइसन मत राख। भाई, ओकर से जो बन परी तेल दे दिस वो। कइसे? हव, अउ तोर घर बने चीज बस हे त बने दे दे, अउ कोनो कमजोर हे, है नी, त उसने दे दिस, तब भाई सम्मान के बात हे, तोला दे दिस, तेला कहूँ नी देतिस, तब काला अइसे करते। दे दिस तब ओला देखात हस, अउ नी देतिस तब कइसे? अउ अमराती तब अब तोला भुला गेंव बहिनी, त वो जाए तो कहीं नी कहे यार। अइसे कति तक कहीं करे सकते ओला? भुला गेंव कति तक में सब ह कटमट हो जातिस, जा। अउ जान सुन के नी दे। अब कोनो देथे तोला सम्मान से, त ओकरो सम्मान रखो। कई झन, अउ माता मन जल्दी हो, कहाँचो जाए, ओकर तीन ठन गोठ नी सिराय। चाहे वो छट्ठी में जाए, चाहे बर बिहाव में, चाहे कथा भागवत में, है नी? सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखे। अरे कतका के बने लुद लुद ले। ये तो तीजही हे। ते कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। कइसे? उहाँ दूसरा को का साग खाए बहिनी? कही तहाँ रखिया बरी मुनगा तो। तहाँ अइसे कर दे। तोर के झन लोग लइका हे, तिही पोसबे। ओकर कई झन रहे तोला का कर। ये प्रथम गोठ हे ओकर मन। तहन ओ पार लरा जरा सब खोजथे तहन। हव, कोन गाँव ला हे? तोर मइके कोन हे? हव, फलाना गाँव तो हे, का नाम हे तोर दाई ददा के नाम? अरे वाह, अयो, वो तो भौजी हे हमर। अइसे, हाँ। एमन जल्दी खोद डारथे नत्ता गोता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र महाराज समझ गे बा। शेष नारायण ल कथे ले जा। अब धरती बोही विश्वामित्र आ गे, फैसला हो गे। हाँ, फैसला हो गे, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के नाम एक घड़ी गाबे, तेकर महा